अवइया। कि अच्छी चीजों को संवरने की जरूरत नहीं होती, सादगी भी एक कयामत की अदा होती है। बहुत बहुत स्वागत है सर, आप मन के भी बहुत बहुत स्वागत है चैनल में। सर, आप मन एसटी चैनल है, एकर बारे में बताते हो, आप अपन परिचय बताते हो एज ए प्रोड्यूसर, पहली बार छत्तीसगढ़ में आप काम कर रहे हो, थोड़ा सा आप। एसटी डिजिटल, ये हमारा प्लेटफॉर्म है और यहाँ जो हम लॉन्च कर रहे हैं यूट्यूब चैनल, वो एसटी छत्तीसगढ़ी, और विभिन्न विभिन्न भाषाओं में मैं बरसों बरस से कर रहा हूँ। मेन ऑनर का नाम निरंजन शर्मा है, मेरा नाम विपुल शर्मा है। आज छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी चैनल पे भी यहाँ रायपुर में हम लोगों ने अभी एक गाने की लॉन्चिंग की है, जिसमें अमित प्रधान जी, जो हमारे संगीतकार हैं, म्यूजिक डायरेक्टर हैं, इनका एक अहम और भगवान, क्या बताएं, और से और इन पे आशीर्वाद बरसाएं, जिसमें कि और अच्छे से अच्छे गीतों का सृजन करें। और ऐसे तो गीतों का सृजन बस एक बहाना है, इसी बहाने आपके दिल में बस जाना है, और जो बात कह न पाती इस जुबां से, वो इन्हीं लफ्ज़ों में आपको समझाना है। पहली तो आपके चैनल के सभी जनता जनार्दन ला मोर प्रणाम। और एसटी म्यूजिक छत्तीसगढ़ी जो चैनल है, वो पूरे इंडिया में बहुत सारे रीजनल चैनल्स में है। और रवि साहू जी के थ्रू विपुल जी से हमर मुलाकात होइस, विचार होइस कि कुछ कंपोजिशन से हम शुरू करबो। और जैसे कि हमेशा गीत के जो जनक होथे, वो गीतकार होथे। वेद प्रकाश नागरची जी ये गीत ला लिखिन हे, बहुत ही प्यारा लिरिक्स हे, वो हमेशा बहुत अच्छा लिखथे, ओला मोर प्रणाम हे। ऐसे शब्द वो हमेशा लिखत रहे सब झी बर। उनकर बहुत गाना हिट है। पहले जब गीत हमर ठी आथे ना, तो ओमे हमर वेद जी से बात होइस कि भाई, प्रेमिका के साथ ना हम गीत और संगीत ला के माध्यम से प्रेमिका ला जोड़बो। इस गीत में वैसे ही शब्द मन ला पिरोए हे। फिर गाना गीत बन के आइस, फिर व्हाट्सएप वो करिन, फिर हम कंपोजिशन स्क्रैच बनाएन, विपुल सर ला भेजेन, विपुल सर ओके करिन। फिर हमर गुणीजन म्यूजिक जो संगीतकार हैं, संगीत साधक, जैसे प्रमोद मानिकपुरी जी है, सौरभ महतो है, हरि पटेल है, जो बजैन हरि पटेल तबला बजैन है, सौरभ कीबोर्ड बजैन है, फ्लूट में प्रमोद मानिकपुरी जी, वो मन के बुद्धिजीवी है, वो मन बहुत अच्छे से ट्रैक ला बनाइन। फिर एकर बाद कंठदान बर हम हमर यहाँ के सबसे अभी उच्च श्रेणी के गीत गाना गाने वाला अनुराग शर्मा जी और कंचन जोशी जी ओला गइन। ओकर बाद ये गाना बहुत अच्छा से बनिस। फिर रवि साहू जी और आरवी साहू मिलके पुष्कर साहू के डायरेक्शन में जो सबसे ज़्यादा हिट गाना दे हे पुष्कर और सतीश कोरियोग्राफर हे, ओमन मिलके ये गाना ला बनाइन हे, जोन ला आज हमन देखे हन। ये गाना के खासियत ये है कि इतना मधुर है, आप एक बार सुनहू ना तो बार बार सुने के मन करही। आपसे गुजारिश है कि एला जरूर सुनिए। एकर जो टेक्निकली साउंड है, वो आप ला तब मजा आही। पहली हमन लाइव म्यूजिशियंस के साथ ज़्यादा काम करत रहे, अभी क्योंकि लाइव म्यूजिशियंस कम हो गए, अब हमन वर्चुअल इंस्ट्रूमेंट में ज़्यादा यूज करते हैं, वीएसटी करते हैं। तो नया जनरेशन भी वीएसटी में काम करत है, हम मन करत हन, लेकिन ओमे एक मेन जो चीज़ ला ध्यान रखना है कि वर्चुअल इंस्ट्रूमेंट के साथ फोक रिदम्स ला रखना चाहिए, नहीं तो हमर जो संस्कृति है वो बदल जाए। क्योंकि हमर जो वर्चुअल है इंस्ट्रूमेंट्स के खेल में ड्रम है, पियानो है, जैसे गाना में भी आप स्ट्रिंग्स के बहुत सुने, लेकिन ओकर ऊपर एक वायलिन के रोल्स चलाथे, फ्लूट के बहुत अच्छा काम होए है, मांदर के बहुत अच्छा काम होए है, कर्मा के रिदम यूज होए है, लेकिन कंपोजिशन रोमांटिक है, लेकिन रिदम कर्मा है। तो ऐसे थोड़ा सा यूज करते रहना चाहिए। और हम तो कुछ नहीं करन, सब महादेव लाथे और वही करवा के हमला दे देथे, तो हम ओकरे आशीर्वाद बस लेथे। नवा जो सीखे बर आना चाहिए, मन हा आपसे अगर बनना चाहिए, आपके श्री चरण से सीखना चाहिए, तो का कुछ आप मन सिखाते हो, कुछ नवा जनरेशन मन ला, एकर बर कुछ आप? सिखाना स्कूल तो नहीं है, बाकी मैं सब ला कथों कि आप आओ स्टूडियो में बैठो, ओकर लिए और ज़्यादा ज्ञान मोर ठी नहीं है, जो जैसे मैं करत हूँ, वो मैं जो सीख सकत हा सीखूँ। मैं कोई ला भी मना नहीं करों, सब आथे मोर, अभी भी आथे और भी बाकी मन भी आओ करके मैं सब ला बोलता हूँ, ओकर लिए कोई प्राइस नहीं है, कोई चीज नहीं। आप अपन कीमती समय दो और सीखो भी दो। हाँ, मोर संग बैठो बस, बैठो, मगर मोर ठी तो ज्ञान नहीं है ना, होत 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 कुछ मिल जाही वो बोलना। अभी ये गाना पर आप दर्शकों से का कुछ कहना चाहूँगा, कुछ? ये गाना ला जरूर सुनना चाहिए और नया राइटर मन ला भी सुनना चाहिए कि एकर लिरिक्स के बहुत काम है। गाना के जो लिरिक्स है ना, बहुत ही उम्दा है। आप ला भी कहत हूँ कि आप हेडफोन में जरूर सुनो। एक लाइन ना 10-10 लाइन के बरोबर, तो लिरिक्स, वहाँ से लिरिक्स के ज्ञान मिलही। ओकर बाद ट्यून भी बहुत अच्छा है, टेक्निकली बहुत अच्छा काम होइस हे। अब जब हेडफोन में सुनहू ना, तब आप ला पता चलही कि एकर गाना का कितना अच्छा लगत हे। और ये कमेंट करके आप मन बताहू कि और कमेंट करके बताहू भाई कि चैनल ला सब्सक्राइब करहू, ओमे कमेंट करहू, खराब होही तभू ले बताहू, ताकि हम अच्छा कर। सर, आप मन का कहना चाहू, जो छत्तीसगढ़िया भी दर्शक मन देखना चाहिए, ओकर लिए का अपील है? और आपके जो चैनल है नया वाला, उनमें और आने वाले समय में कौन कौन सा आने वाला है, कोई प्रोजेक्ट आने वाला है? हाँ, अभी इसके बाद तुरंत मेरा जो है तोरे सुरता मा आ रहा है, फिर उसके बाद फिर आगे हमारे और भी गाने आते चले जा रहे हैं छत्तीसगढ़ी में। और मैं दर्शकों को यही कहूँगा कि अपने तौर पे कि अच्छी चीज़ों को संवरने की ज़रूरत नहीं होती, सादगी भी एक कयामत की अदा होती है। इसी के साथ जय जोहार।